बाबू, मैं का कर रहा हूँ? मोर मदद करबे? का मदद? भाई यार, एक बार तो बात करा दे यार, एक बार तो बात करा दे भाई। अरे सच्चा प्यार यार, सेवा कुछ बोल ना यार। 5 मिनट से ज्यादा बात नहीं करों, पक्का। तो हमन थोड़ा देख लो मितान। सुन, हाँ। 8 बजे ते बारी में मिल, मैं कुछ करत हूँ। मैं अभी जाता हूँ। 8 बजे कहे रहिस, 8:30 हो गे, कतका बेर आही रे? धनेश, मात्र 5 मिनट समय हे, घर तरफ मैं संभालत हूँ। चल मितान। चल। बाबू, मोला यहाँ से ले चल ना। जाबे? कहाँ है, कहाँ है? देखे का वो टुरी ल, वो दिखत नहीं है। घर कुरिया बाई सब जगह देख रहे हो, तेरा भी चुप रहा है, कहाँ चल दिस वो? रहा तो ओकर पापा ल बतात हों मैं कहाँ चल दिस ते। थोन फंसे वो भी है। कैसे करो, टुरी ल लान के छोड़ नहीं, शरारत ले मार खाबो नहीं पोर। चल, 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 चल। धनेश, ए धन, ए मिस्टर। हाँ। फोन लगा, फोन। हाँ, हाँ, लगा, फोन लगा। कहाँ? ए, मत बेचारे। हेलो, हेलो धनेश। अरे, हेलो, धनेश, अरे कहाँ गए थे? बवाल उठ गए हे भाई। हाँ, काका।